कहे जा मोर मजनुआ हमारे करोड़ के ते हवे गुंडा रे गली के रोड के। अरे सुन का हो तोर मजनुआ जतना कमल हम एक दिन के खर्चा बा। अच्छा बच्चे से हम तो कर ले आई हर जिला में चर्चा बा। आइयो दादा बच्चे से हम तो कर ले आई पूरा एरिया में चर्चा बा। ऐसन खोजलो बना मिली। अरे बाप रे बाप।